अस्सलामुअलैकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ से गॾु आहियां संजा सैयद ऐं आऊं आहियां बिशारत सूमरो। हलंदासीं हेडलाइंस तरफ़। मुल्क में कोरोना वायरस जा अञा जारी वायरस वधीक 120 ॼणनि खां हयातियूं खसे वरितियूं। फौतियुनि जो मजमूई अंगु 18,797 थी वियो। मुल्क में 48,103 टेस्टूं कई वयूं। MCOC मूजिबि 24 कलाकनि दौरान 4,109 नवां केस रिपोर्ट। मुतासिरनि जो अंगु वधी 8,54,240 थी वियो। वफ़ाक़ी वज़ीर असद उमर चयो आहे त कोरोना वायरस जो ख़तरो पहिरियां खां वधीक आहे। पाकिस्तान पहिरीं लहर दौरान जेको कयो उनखे दुनिया साराहियो। इंशाअल्लाह कोरोना ख़िलाफ़ ॿीहर गॾिजी कामयाबी हासिल कबी। ख़िते में कोरोना केसनि ऐं फौतियूं तेज़ी सां वधी रहियूं आहिनि। नेपाल जहिड़े मुल्क में रोज़ानो 7,000 केसिस रिपोर्ट थी रहिया आहिनि। वज़ीर आज़म जे सऊदी अरब दौरे जो पधरनामो जारी। वज़ीर आज़म इमरान ख़ान ऐं सऊदी वली अहद में नवे क़िले में मुलाक़ात। ॿिन्ही अॻुवाणनि पारां बतरफ़ा लाॻापा वधीक मज़बूत बणाइण ते इतफ़ाक़। वज़ीर आज़म इमरान ख़ान पारां सऊदी वली अहद खे पाकिस्तान जे दौरे जी बि दावत। सऊदी अरब जे ख़ुदमुख़्तियारी लाइ पाकिस्तान जो मुस्तक़बिल हिमायत जो अज़म। वज़ीर आज़म सऊदी अरब में पाकिस्तान लाइ मुलाज़मत जा मौक़िया वधाइण ते ज़ोर भरियो। सुप्रीम कोऑर्डिनेशन काउंसिल जी क़यादत बाबति मुआहिदे, गॾियल मुआहदनि ऐं मुफ़ाहिमत जी ज़ियादश नामनि ते बि सही कई वई। ॾोहनि ख़िलाफ़ जंग में सहकार ऐं जवाबदारनि जी मुंतक़िली वारा मामला बि शामिल। वज़ीर आज़म इमरान ख़ान जो चवणु आहे त CPEC लाॻापा वधाइण में अहम किरदारु अदा कंदो। फवाद चौधरी जो चवणु आहे त वज़ीर आज़म इमरान ख़ान जो दौरो सहताज जा नवां रस्ता खोलींदो। वज़ीर आज़म जो आदरभाव ॿिन्हिनि मुल्कनि में सुठनि लाॻापनि खे ज़ाहिर करे थो। पाकिस्तान सऊदी अरब विच में एहतराम ऐं दोस्ती वारा लाॻापा आहिनि। शहबाज शरीफ़ खे इमिग्रेशन इख़्तियारनि एयरपोर्ट ते रोके वरितो। शहबाज शरीफ़ जो चवणु आहे त अदालत जो हुकुम आहे सफ़र करण जी इजाज़त मिलियल आहे। इमिग्रेशन अमले जो चयो त असांजी सिस्टम में अव्हां अञा ताईं ब्लैक लिस्ट में आहियो। ब्लैक लिस्ट में नालो विझण या कढण DG FIA जो इख्तियार आहे। शहबाज शरीफ़ जे वकीलनि का बि दरख़्वास्त नाहे ॾिनी। फवाद चौधरी जो ट्वीट चवे थो ज़बानी ॻाल्हियुनि ते रिकॉर्ड में तब्दीली नथी करे सघिजे। हुकूमत इन फ़ैसिले ख़िलाफ़ अदालत सां राबितो कंदी। पंजाब जे इलाइक़े सदू खां चोगी वेझो हथियारबंदनि जो घर ते हमिलो, फायरिंग, 3 ॼणा क़तल। मारिजी वियलनि में मुजाहिद इमाम बख्श मलिक ऐं औरत शामिल। इस्लामाबाद पुलिस पहुची लाश अस्पताल मुंतक़िल कया। पुलिस जो चवणु आहे त वाक़िए जो कारण मालूम न अची सघियो। जांच हल कयूं पिया। सिंध खां सवाइ सॼे मुल्क में अॼु खां 16 मई ताईं मुकमल लॉकडाउन हूंदो। सिंध में सुभाणे 16 मई ताईं पाबंदियूं लागू हूंदियूं। सॼे सूबे में पब्लिक ट्रांसपोर्ट ते पाबंदी लागू। शहरनि जे अंदरि इंटरसिटी ऐं बैनुल सूबाई ट्रांसपोर्ट 19 मई ताईं बंदि रहंदी। ख़ानगी गाॾियुनि में अॼु सीटूं ख़ाली छॾियूं पवंदियूं। समूरो कारोबार, मार्केटूं ऐं शॉपिंग सेंटर्स बंदि रहंदा। सियाहती ऐं तफ़रीह मार्ग बंदि रहंदा। ईद जूं मोकलूं 10 खां 15 मई ताईं हूंदियूं। रेस्टोरेंट सुबुह 5 वॻे खां शाम 7 वॻे ताईं खुलियल रहंदा। होटलुनि खे रुॻो होम डिलीवरी जी इजाज़त हूंदी। मेडिकल स्टोर, किरियाने, खीर, भाॼियुनि जा दुकान खुलियल रहंदा। ईद राति लॻंदड़ समूरियूं बाज़ारूं बंदि रहंदियूं। बिरिया सिटी वेझो ॻोठ आख़िरी स्टाफ वटि सड़ी ज़ख़्मी थियल नीगरी। हिमायत सियाल ज़ख़्मनि जी सट न सहंदे फोत थी वई। घर में कोराम अची वियो। ऐं तलहार वेझो पुलिस जी कुझु ॾींहं अॻु मुबैना तौरु अगवा थियल नारी सलमा कोली खे वाज़ियाब कराए जवाबदार अज़ीज़ किताफ़ी खे गिरफ़्तार करण जो दावा। पुलिस जो चवणु आहे त कुझु इतला ते कार्रवाई करे नारी सलमा खे वाज़ियाब करायो।